देखे हमन ला अगोरिस नहीं, हमन झरना कति ल भी आ गेन। कति बेंगरा खेल गाते। हे, तो संगवारी हो, मैं आप मन के सीजी बिकू। तो संगवारी हो, फाइनली मैं अमरकंटक के झरना पहुंच गए। आप मन देख सकत हो, नजारा काफी मस्त है और काफी बेहतरीन सीन। एकदम काफी ना पता है ये झरना में, काबर के मोला ना सर्दी। हे, तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के सीजी बिकू। तो संगवारी हो, आज हमन जात हन अमरकंटक घूमे ल ना भाई। हाँ। तू मन जहाँ? हाँ। लेकिन तू फूल खाए है काय हो? हाँ। देखे हो बस सस मा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? संगवारी हो, बने रहिए ब्लॉग मा। हमन के बस ओ मेर खड़ा हो गए, त चला हो जल्दी आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। हे, त फाइनली संगवारी हो, अभी हमन बिलासपुर के पेट्रोल टंकी पहुंच गए हैं और मौसम के वजह से मोर एकदम से तबीयत खराब हो गए। हमर पूरा पार्टनर मन घूमा है, कैसे हो? घूमे आहा काय हो? त संगवारी हो, अभी हमन जात हन अमरकंटक। और फाइनली आप मन के मैं सीजी बिकू। तो संगवारी हो, जितना कन मोर इंस्टाग्राम में फॉलोअर्स बढ़ात हा, उतना कन यूट्यूब में भी सब्सक्राइबर भी बढ़ावा। कैसे हो? सूटर हो आप पहिन डारे तो हाँ। ये काय हो, मैं चाय सा लेगा था काय हो? या। चाय सा लेगा तो का संगवारी हो मन ना हो? दावा आप मन ला इतनी मस्त मस्त ना सीन दिखा दो। त फाइनली संगवारी हो, जितना फैंस मन आए हे ते सब दे मस्त अपन फोटो वीडियो, मतलब सब कोई फुल खिंचात गा। अब हमू हन वीडियो ना, दादा बस वाला भैया तो जमा दे। नींद मा काय हो, पूरा जैजैपुर के मन ना ड्रुम बस वाला एकदम से। त संगवारी हो, हमन के बस है। त संगवारी हो, आप मन का कहते, गांव में असने कभू लाइट देखे हा? त इहाँ देखा, जुग जुगी लाइट लगे पूरा। और का कहते, तुच मन बताओ संगवारी हो, मोर आवाज ह पहले से अच्छा गए। त का कहते, महन हई ये अमरकंटक जाए के पहली, सबसे पहली तो मैं खेत गे रहे, खेत गे रहे संगवारी हो, गोड़ई भरकम बोला गे रहिस, एकदम से पिरात है, त मैं रेंगे नहीं सकत ना भाई। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में और आप मन ला मस्त मस्त सीन दिखात हों। और अपन लाइफ में पहली बार मैं अपन अमरकंटक जात हों, जिहाँ के ब्लॉग काफी मस्त बनने वाला है। और मैं अमरकंटक नहीं जाऊँ कहत रहे, मोर सर कहिस चला हो विकास, अमरकंटक चलते हैं घूमने के लिए बोली, तब मैं गए हूँ। मोला जाए के शौक थोड़ी है, पैसा के थोड़ी है। ए, कहाँ हटो? हटे थी फोटो तो भी जाओ, इतना अच्छा सीन है, तू देखा था, मस्त नहीं दिखाते? एक नंबर। बिलासपुर के दिल का नहीं? या, या। हाँ, लेकिन मोला खबा समझ नहीं आते। ये तो आई आओ, कान तेज होगा, उसने वाली बिलासपुर का नहीं हो, तू बताओ दे। भुला गेली। तू जाओ हो, तू आदेश वा करा। ये अभी हमार का कहते हैं, भूपेश बघेल बबा ला ना है, बिलासपुर लेके गया, तार तोर सूट कहीं ना है। सही बोला। लेकिन तू ज्यादा हेडफोन में गोठियात हस, मोला मजा नहीं आते। ए, त संगवारी हो, सब बस में चढ़े बर जात हे। हो देखा, लाइट बुता के कहत का बस के। चला जल्दी चालू करा। त संगवारी हो, अब हमन के फिर से यात्रा चालू होना, मैं तो कुड़कुड़ावत हूँ, सुता लगा दे हूँ। तो नींद में भी भारी मरत हूँ, लेकिन मोर दो भांचा ने उठा दिस हो मोला। तो ठीक नहीं करा हो, मोला उठा के। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में आप मन ला अमरकंटक के। जब अभी इतने अच्छा सीन दिखा दो, त अमरकंटक पहुंचे के बाद कत्ता डायलॉग छोड़िया तुमन, तब बने रहिए संगवारी ब्लॉग में। अब मैं बस में चढ़िया, धीरे धीरे चलाबे। हाँ, धीरे धीरे चलाही कि नहीं बस वाला? चलाही, चलाही। धीरे धीरे चलाही दादा, अभी जिए खाए भाई, अभी तो, अभी फॉलोअर है, ज्यादा बड़े संगवारी हो। अभी 66,000 ही होए, तुमन जल्दी से 1 लाख करा, तो मैं पूरा पार्टी ना जजा पूरा। चलो। A few moments later. त संगवारी हो, हमन आगे बुरा ना, सुन ना। तहन एकदम झम दिखा था। सही में झम दिखा था। यार, ये कितनी औसम है यार। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए अमरकंटक। और यहाँ के मतलब कि अमरकंटक में मस्त मस्त घूमे के सीन है। और पूरा बस, दू मंजिली बस, सिंगल मंजिली बस, फुल मतलब सब बस आवे। और अभी हमरो दे सूर्य देवता ला नमो है, उगत है तो प्रणाम कर। त संगवारी हो, ये अमरकंटक के, और काफी मस्त है। ओमेर का नर्मदा नदी है, त ओ मेर भी जाए पड़ही। अउ मेरे मतलब कि सब देख के मतलब कि नहा वहा दिस तेन सब जात हे दे। त संगवारी हो, आप मन भी घूमे आहा, अति अब मजा आही। त संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन घूमे ला ओती बा। त अभी हमन आवन ए जगह, त हमन अभी जाने वाला हन। त अभी मतलब बस उतरे हन, मतलब कि ब्रश सरस घर के पाउडर क्रीम लगा के चकनाक तैयार। त संगवारी हो, आज का अमरकंटक में आप मन ला बताहा मैं कुछ कुछ अच्छा अच्छा सीन जगह घूमे के, जी हाँ, आप मन देख के खुश हो जाहा। और संगवारी हो, आप मन भी आहा अमरकंटक, त कम में बहुत मजा देख सकत ह। मंदिर वहाँ दिखत हे, मतलब कि बहुत ही अच्छा, मतलब कि बहुत ही अच्छा। अब अंदर जाए में पता चलही, अब अंदर जाए में पता चलही। त अभी से देख सकत ह कितना अच्छा है। और का कहते, सब ठीक ठाक है, ओती भी मस्त सीन है। और 2-3 किलोमीटर पैदल भी चलबो। और मतलब देखत हन त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में। हे, त संगवारी हो, हमन कहाँ पहुँच गए भाई? अमरकंटक, रामघाट। अमरकंटक, का घाट है? रामघाट। रामघाट। त संगवारी हो, हमन नर्मदा नदी के, नर्मदा नदी ना हो? हाँ। नर्मदा नदी के रामघाट पहुँच गए हन, जिहाँ ये तरिया म ना नहा सकत ह, लेकिन साबुन अउ ब्रश सरस कुछ नहीं कर सकत। लेकिन का बा पता, ओमे लिखा है 500 रुपये जुर्माना। आप मन ला दिखाहा, देखिया। अभी मजा आने वाला है ब्लॉग में, और बने रहिहा। फुल ठंडी लगा संगवारी हो, कैसे करिहा, एकदम से बाल सब हेयर लुक मन पूरा ना खराब हो गए। झंडी बंडी बड़का दब। हे, त फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए नर्मदा नदी। और ए में लिखा है कि आप मन देखा, खुद पढ़े दे, लिखा है कि नर्मदा नदी में नहा, लेकिन साबुन लगा 500 रुपये वाला, ब्रश करिहा, खखार वाख धो गया तो पैसा लगी। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में, मैं नदी के ओदे तीर जाने वाला हूँ। त बने रहिहा ब्लॉग में, भारी जाड़ भी लागत है और मतलब फुल मस्त है नदी हा। त बने रहिहा संगवारी ब्लॉग में। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। त फाइनली संगवारी हो, हमन अब मंदिर के अंदर जा। हाँ, मतलब कितना रुपये लगा है? 20। इधर से जाते हैं क्या? हाँ, इधर से जाते हैं, 20 का है, 50 का है, 100 का है। त फाइनली संगवारी हो, अब हमन जाने वाला हन मंदिर के अंदर। त बने रहिहा संगवारी ब्लॉग में, हमन ला दिखाना चाहत हूँ आवा। त देख सकत ह संगवारी हो आप मन अमरकंटक के सीन ला, काफी अच्छा मंदिर है। और आप मन भी यहाँ संगवारी हो, यहाँ दर्शन करे ला। मैं अपन लाइफ में पहली बार आया हूँ, त आप मन भी यहाँ अमरकंटक के मंदिर। त संगवारी हो, अभी हमन मंदिर के अंदर जा रहे हैं पूजा करे, त आप मन ला दिखाहा, त बने रहिहा ब्लॉग में। त फाइनली संगवारी हो, अमरकंटक के मंदिर ह काफी मस्त है, आप मन देख सकत हा। मंदिर ह बहुत ही अच्छा है, काफी खूबसूरत है। और मतलब कि मैं कभी आए नहीं रहे, त हमन पहुंच भी गए हैं अमरकंटक और घूमे ल भी मस्त लगत है। अभी फिलहाल हमन आए हैं मंदिर, त अभी टाइम होत है 7 बजे है, मतलब कि 9 बजे अभी यहाँ खुली। यहाँ भी मस्त माता रानी हर हावय। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में, आप मन ला मस्त मस्त यहाँ के मंदिर के बारे में मैं कुछ कुछ बता दूँ। संगवारी हो, आप मन देख सकत हा, कतना अच्छा लगत है शिवलिंग ह, मतलब कि बहुत ही अच्छा है काफी। और मंदिर भी काफी मस्त है। और ये भी पता नहीं अब का भगवान है। त संगवारी हो, पता नहीं ये का भगवान है, त आवा देखा दे। अब पता नहीं संगवारी हो का भगवान है, त आप मन बने रहिए ब्लॉग में। मैं भी वहीं से घुसरने वाला हूँ मंदिर, अंदर से निकलिहा, त बने रहिए ब्लॉग में। एमा कतनो मोटी हुए है, हो जाथे ना? हाँ, हाँ। कितना भी रहे। तैं भुलाक जाबे। भुलाक जाबे। मैं भी ट्राई करने वाला। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, लाइन में लगे रहा। खींचे हुए का? कौन खींचे? नहीं खींचे। जोर से, ऐसे लंबा सा। रिकॉर्डिंग ला बंद कर दे, लेकिन हाँ। अब बंद कर दे रिकॉर्डिंग। भुला गे संगवारी हो। दादा, जी घबरा दिस, अटक झन जाते। संगवारी हो, मंदिर अब बंद हो गे, ओदे ताला वगैरह लग गे। भगवान की दया से, मतलब किस्मत से हमन सही टाइम में पहुंचेन मंदिर। त ओदे बाजत हे नगाड़ा। जय माता दी। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग मा। देखे हाथी मन भुलके हूँ मैं त। डर लागत रहिस हे, सटक जाते करके, दुहू भुलकिस हे। त बने रहिहा संगवारी हो ब्लॉग मा। त फाइनली संगवारी हो, हमन अब घूमत हन मंदिर के अंदर। मैं ह पूछे पंडित जी ला, त मोबाइल ला ले जाना अलाउ हे कइसे? त संगवारी हो, अब मंदिर के अंदर हमन घूमबो ना जीतू भाई? त मस्त मस्त सीन आप मन ला दिखाहाँ, अउ देख सकत हा मंदिर ला कि कतना अच्छा हे। त संगवारी हो, अभी मैं हा ओ मेर जहाँ का कथे, एक हाथी हे जो तुमन सुने रहा ना, वही हाथी के तरी ले बुलकिहा, अउ ना ओ मेर के भगवान मन ला आप मन ला दिखाहाँ। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग मा। मैं भी ट्राई करने वाला। जोर से, ऐसे लंबा सा। रिकॉर्डिंग ला बंद कर दे, लेकिन हाँ। अब बंद कर दे रिकॉर्डिंग। भुला गे संगवारी हो। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। संगवारी हो, मेर का होत हे पता नहीं, सब पूजा करत हे। आप मन देख सकत हा अमरकंटक के मंदिर ला। संगवारी हो, अभी गेट ह बंद हो गे, तब तक नगाड़ा बजही, जब तक 9 नी बज जाही तब तक। महाराज कहे हे कि 9 नी बजही तब तक नगाड़ा बाजही। देख सकत हा कतना सुंदर हे अमरकंटक के मंदिर ह। त संगवारी हो, आप मन भी जरूर आहा, ठीक हे ना, मंदिर। त संगवारी हो, अब हमन मंदिर से बाहर जाने वाला हन और बने रहिहा ब्लॉग में, आप मन ला मैं खूब सारा दिखाने वाला हूँ। त देखा था संगवारी हो, राम भगवान ला आवा देखा। त देखा संगवारी हो, अभी हमन आए हन राम भगवान कर घूमे ला। राम लक्ष्मण, अवे हे काय हो? ये हे काय हो? नहीं जाना था। सबरी। सबरी? हाँ। कौन है ये पागल आदमी? संगवारी हो, आप मन बर एक नया खुशखबरी। जे मन झम पीथा ना, ओमन के मितान उहाँ दे खड़े हे। शंकर भगवान, देखा, देखा, देखा। दादा, तो देखा तो संगवारी शंकर भगवान ला कहाँ मेर खड़े हे? नदिया के बीच म, नर्मदा नदिया के बीच म। त देखा तो, लेकिन संगवारी हो पीछू मुड़ के खड़े हो, आगू ल देखे जाए पड़ी। त अब जाबो के नहीं जान बस म, अब का पता। लेकिन तुमन बने रहिए ब्लॉग म, फुल फुल कॉमेडी बनत हे अउ फुल रिएक्शन भी। सब क्या देखना पड़ रहा है। त फाइनली संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन झरना की ओर जात हन अउ काफी मस्त सीन हे। मोला ये बात समझ नहीं आए कि गांव कती अगर काश इसने अगर पेड़ रहती त संगवारी हो कतना मजा आती ना। गांव कती एकर में पेड़ नहीं रहे, काबर कि ना सब कोई मन जेला देखते पेड़ चुंदई, पेड़ चुंदई, सब पेड़ ला काट काट के ले जाते, त कहाँ निपोर के पेड़ रही गा। संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में। और आप मन देखा त दादा, बस अब फुल स्पीड में भागत हे, सना ना ना पीरी पीरी। अउ एक नंबर के सीन हे, त संगवारी हो बने रहिहा ब्लॉग में। संगवारी हो, हमन फाइनली पहुंचने वाला हन झरना के पास। आप मन देख सकत हा, छोटे से छोटे रास्ता से ना बस ह गुजरथे। बट संगवारी हो, मैं आगे में नहीं बैठ पाया, ओकरे में तुम्हारा पूरा सीन नहीं दिखा पाया, ओकर लिए सॉरी ना। त बने रहिहा संगवारी ब्लॉग में लास्ट तक देखिहा। त फाइनली संगवारी हो, बस हमन ओदे खड़ा हो गए। अब हमन घूमे जात हन झरना कती, त बड़ मजा आने वाला है। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में। अउ का कथे ना, जाड़ भी लागत है थोड़ थोड़, मैं सूटर ला वही बस में भुला गए हैं। त अब मैं झरना की ओर जात हूँ वीडियो बनाए ला। त संगवारी हो, काफी मजा आने वाला है। तो हम लोग अंदर की ओर जा रहे हैं, तो देख सकते हो आप लोग यहाँ का नज़ारा। और यहाँ पर भजन कीर्तन हो रहा है। नाच दे, नाच दे। जय हो, देव, देव, देव। तो फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हन, अब हमन अंदर की ओर जात हन, देखबो झरना कैसे हे ता, अउ काफी मस्त सीन एकदम से तबाही आप मन देख सकत हा, अउ बड़ मजा आने वाला है। ता बने रहिहा संगवारी ब्लॉग मा। अउ आदमी मन कहाँ जावत हा? झरना देखे जात हो आदमी मन। ता तुहू मन ला आना होही त अमरकंटक आहा, मस्त मस्त सीन एकदम, काफी मस्त एकदम से झकास, दिल खुश फेफड़ा उदास। त बने रहिहा संगवारी ब्लॉग मा। अउ आज के वीडियो मा मजा ही आने वाला है कुछ। और हमी मन पिछवाए हन, वह दे मोर संगी मन जात हे। त संगवारी हो, काफी मजा आने वाला है। त बने रहिहा ब्लॉग मा। हे, देख सकत हा बाबा हो, काफी मस्त है यहाँ के सीन ह, बड़ मजा आने वाला है और आज मजा आत भी है। और ये पुल ला देखा तो कतई जहर। ता फाइनली संगवारी हो, हमन बड़ धूर ले रेंगत रेंगत आए हन, त पूरा थक गए ना भाई जीतू? हाँ। ता अब हमन जाबो झरना की ओर। अउ का कहते, तब संगवारी हो बने रहिहा ब्लॉग मा। गोड़ई गोड़ई बड़ पिरा गे मोर एकदम से रेंगत रेंगत। बड़ धूर ले आए हन ना, तो बेंदरा मन खेक खेक करत हे। हवे दे आत हन। ता का कहते, देखे संगवारी हो, झरना कती झन जावा कहते। जब भी देखो, ऐसे जल्दी बुलाइस, जल्दी बुलाइस कहते। एकरे बाद पर्सनल बाइक मा आना चाहिए ना भैया। हाँ। ए दा फिर मैं गाड़ी लेबो केटीएम, तो तोर दून आबो यार। ठीक। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग मा। अब हमन झरना की ओर जाबो। अभी कितना बजे से? आधा घंटा में हमन झरना की ओर कती ले घूम के आ जाबो संगवारी हो। त आप मन ला मैं झरना दिखाहां, जबरदस्त झरना, एकदम दिल खुश, बेचैन। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग मा। अउ का कहते, पुल ला देखा त काफी सुंदर है, अति सुंदर दिखत हे, आप मन देख सकत हा। अउ बेंदरा मन पूरा चिक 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 करके पूरा परेशान कर देथे आदमी मन ला। बन के दादा, मोला कुदाइस नहीं तो तब डरा गे रहे मैं। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग मा। अब हमन जात हन झरना की ओर, चला भाई। त संगवारी हो, झरना ई कती हावय दे। त आप मन, अउ ये नदिया ला देखा संगवारी हो, नदिया ला काफी मस्त है नदिया। अभी जो संगवारी हो, ये जो नदिया के पानी है ना, वही ह जाके झरना में गिरत हे। त आप मन ला बताना ही चाहत हूँ मैं, हाँ। त हमन झरना की ओर जाबो और झरना के पूरा नीचे में भी जाबो। अब बेंदरा का कहते, मूंगफली धरे बा, पैसा धरे हन, त का कहते, पैसा धरे हन, लेकिन नहीं देन, सारा बेंदरा मन चापथे। ए दे, ए दे बाबा, ओ दे कूका दादा। त संगवारी हो, हमन फाइनली झरना के नीचे जाने वाला ना हो भाई? हाँ। तैयार है जाए बा? बड़ मजा है। त अपन ब्लॉग में बना संगवारी, आप मन देख, तू नहीं जावा का हो? जाबो, जाबो। जाबो ना? हाँ। त देखा संगवारी हो, आ त गिरा झरना। हमन वही झरना के नीचे में जाने वाला हन संगवारी हो, देख सकत हा आप मन कतना खाई है। रिक्स लेके जाने वाला हन। रिक्शा? मतलब समझ ना, रिक्शा। हाँ, रिक्शा। टूरा रिक्शा वाला गा। त फाइनली संगवारी हो, अब हमन जाने वाला हन नीचे और बड़ मजा आने वाला है। और हमन अमरकंटक के सीन ल देखा तो कतना तबाही है। एको ठा बेंदरा नइ दिखत हो। ए गोरी ते महुआ बिन। ए दे संगवारी हो बेंदरा। बाबा, बाबा, एती, एती गा लाल पोंद वाला। नहीं हो, ठीक है ना? लाल पोंदिया बेंदरा हो यहाँ के। ए देखो मिल गए। मिल जाओ तुम, मिल जाए दुनिया, और ना कुछ चाहूँ मैं। जा, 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 तोर दई बुलात हे। फाइनली संगवारी हो, आप मन देख सकत हा कतना मस्त है और घूमे भी बहुत मस्त है। हमन दी ऊपर में चढ़ी का हो? हाँ, चढ़ हो, चढ़ तो वीडियो बनाओ हो, नहीं यार। हाँ, कामा चढ़ी? इमा चढ़ी? चला तो ता। ए, डब्लू डब्लू होथे, डब्लू डब्लू, डब्लू डब्लू। देखा संगवारी, डब्लू डब्लू होथे मेर, लाल पोन के मेर। गा, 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 W W M champion, ब्रूम, king the cobra, gangster, let's go। त संगवारी हो, आप मन देख सकत हा बेंदरा मन ला। संगवारी हो, ई रास्ता म ले जाथे ना हो झरना? हाँ, हाँ। ई म जाथे ना? हाँ। त देखा तो कतना खाई है, देखा तो पहली। बाप रे, मैं गिर जाहाँ तो मोर हाड़ा गोड़ा नहीं बाँचे को सारा। त संगवारी हो, हमन अभी नीचे के ओर जात हन, चलावा हो उतरा। त बड़ भी मजा आथे, त आप मन देख सकत हा फुल एंजॉय। अउ बहुत दिन बाद यहाँ अमरकंटक आए हूँ अपन लाइफ में पहली बार। अउ ऐसने वीडियो बनाए बा बहुत दूर दूर तक जाना मैं। त सब बने बने संगवारी हो और वीडियो ला देखा अभी लास्ट तक, फुल मस्ती, फुल कॉमेडी और वीडियो ही काफी मस्त जाने वाला है। और का कथे, बेंदरा कुदा दिस का ना जी तू? हाँ। त बेंदरा कुदा दिस, त ओकरे कथों का मैं बेंदरा मन बिस्कुट ले आया कर कहिके। अब तई चखाबे, बेंदरा मन ला कुछ खाए नहीं देबे तो कुदाबेच करी। नहीं महाराज है। ठीक है। हाँ, त संगवारी हो बने रहिए ब्लॉग में, हमन अभी नीचे की ओर जाबो मस्त से, और काफी मजा आने वाला है। मतलब कि उतरे के टाइम चाहे से उतरबो, लेकिन चढ़े के टाइम सबके वाट लग जाई। फट के हाथ में जाही वो। हाँ, फट के घुंघरू, हाथ में। हाँ, हाँ, तब वही चलावा नीचे आवा। हाँ, और तो संगवारी आवा, बने रहिए ब्लॉग में। हे, त जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, लेकिन कछु का तुमन ना झम दिखा था। त संगवारी हो, मैं ह ना झरना के पास आ गए हैं। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में। मैं झरना के बहुत करीब, मतलब बहुत पास जाके वीडियो शूटिंग करने वाला हूँ। त संगवारी हो, देखत का बा वीडियो ला, जेमा लाइक नहीं करे लाइक कर दो, सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर दे। और बने रहिए ब्लॉग में। अभी मैं झरना के पास जाने वाला हूँ और बहुत दूर से मैं यहाँ वीडियो बनाए आया हूँ संगवारी यहाँ, त थोड़ा सपोर्ट भी करिहा। और सीन तो तुमन देखते छा अमरकंटक के, काफ़ी मस्त है और झरना भी काफ़ी मस्त है। त मैं झरना के तीर जाने वाला हूँ। और त तुमन संगवारी बने रहिए ब्लॉग में, मैं जात हूँ झरना के तीर अब। हे, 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 त होता नहीं जास का रे? चला, चला। त संगवारी हो, झरना के तीर म जाते छो अब, त बने रहिए संगवारी हो ब्लॉग म। फाइनली संगवारी हो, हमन एदे पहुंचित गेन झरना। शॉर्टकट रास्ता से जात हन, देख सकत हा आप मन। वाओ, कितना वाह सीन है। देखा संगवारी हो, कितना अच्छा है। चला जल्दी जल्दी आ संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में। पूरा झरना के नीचे जाने वाला हूँ मैं अभी। हे, संगवारी हो, फाइनली मैं पहुंच गए झरना। त आप मन देख सकत हो संगवारी हो, काफी ऊपर ले आत हे झरना ह। और आज भी मोर सपना पूरा हो गए, मोर अमरकंटक आए के। त आप मन भी आहा संगवारी हो अमरकंटक, आप मन देख सकत हो कि कितना अच्छा झरना है। और बड़ मजा आथे संगवारी घूमे ले, वही कति आया हूँ मैं यहाँ। और देखा तो पहली कितना अच्छा है झरना, और नीचे कति जाबो थोड़ा, बने रहिए ब्लॉग में। ए, संगवारी हो, नीचे को जाम है, धीरे धीरे उतरा था। त तुमन देख सकत हो संगवारी हो, कितना अच्छा झरना है। सीन देखा, सीन, सीन देखा संगवारी हो, सीन। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। मैं कभू घूमे नहीं आ रहा संगवारी हो, आवा, आवा, टीम आवा। ए, मोर तितली, मोर पड़की परेवना। त संगवारी हो, आप मन देख सकत हो झरना ला, काफी मस्त है और मजा भी आगे वीडियो बनाए ले और वीडियो बनाना भी। त बने रहिए संगवारी ब्लॉग में। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? हे, त फाइनली संगवारी, मैं आप मन के सीजी बिट्टू। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हैं झरना। त आप मन देख सकत ह कितना अच्छा सीन है और नजारा भी देख सकत ह। त संगवारी हो, आप मन भी यहाँ अमरकंटक घूमे ला और झरना में जरूर नहाना। हमन ला सर्दी खांसी, मोला सर्दी खांसी धरे ना, ओकरे में नहीं नहाए। अच्छा। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा। त फाइनली संगवारी हो, अब हमन का बोलथे, झरना ले वापिस जात हन। आप मन देख सकत हा झरना ला, वाह दे, काफी मस्त सीन है। त संगवारी हो, आप बने रहिए ब्लॉग में, आप मन ला आगे के वो मस्त मस्त सीन दिखात मैं हा। ए दे संगवारी हो, देखा त बेंदरा ला का का खाथे, मस्त दिखत हे बेंदरा, बेंदरा, बेंदरा दादा। त संगवारी हो, हमन ला भूख लागत हे, त दीदी इनके होटल म हमन स्पेशल झालमुड़ी बनाथा ना। हाँ भैया। दिल खुश। बिल्कुल। एक नंबर के झालमुड़ी बना, हाँ। त बड़ भूख लागत हे। एमा का देथे एमा? नींबू पानी भी है, जलजीरा। नींबू पानी, जलजीरा का दवा। हाँ। गा, जबरदस्त दिखत हे, एक नंबर के सूली आए वाला हे। बड़ मिठाई का जीतू भाई? हाँ। दिल खुश। अति मिठाई। अउ मन कहाँ जल्दी सन के संगी मन जात का वो दे? देखे हमन ला अगोरिस नहीं, हमन झरना कति ल भी आ गेन। कति बेंगरा खेल गाते। त आप मन देखा संगवारी, बेंदरा कैसे भाग गे। संगवारी हो, बड़ भूख लागत हे, झरना कति ल आयन त गला सूख गे ना भाई, है। त का कथे दे, हमन दीदी मन के होटल म ना झाल मुड़ी खाथन, स्पेशल बनाहा कइसे एकदम से चकाचक, मजा आ जही। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग म। अउ ना झाल मुड़ी खाए के ही जाना हे हमन ला, ओ चाहे वो बस कत्तो टाइम म निकला, लेकिन जल्दी खाबो थोड़ा हफर दफर। त बने रहिहा संगवारी ब्लॉग म, खात खात जाबो हमन। त ये स्पेशल झाल मुड़ी बनात हे दीदी मन, देखा, स्पेशल दोना के साथ झाल मुड़ी, नींबू निचोड़ के ना जी। हाँ भैया, नींबू निचोड़ के सब्जी। पेमेंट करा था? कर डारे हैं। कर डारा? ये भैया, पेमेंट हो गया उनका। अरे अकेला अकेला खाबे? ले। झोंका दे रे। ऐ? मोरो ब दिही रे, मोरो ब बना हे। ओ देखो, 10 रुपया वापिस कर का दे। फुल पैसा धरेगा जीतू, फुल खवा ना जीतू। ये देखा फांद संगवारी होकर। त संगवारी हो, झालमुड़ी मिल गे अउ हमन खाने वाला हन, बड़ मजा आने वाला हे। अब चीख के देखबो, मिठा दे, नहीं मिठा दे, ले त महूँ ल खवा गा। कैसे मिठा दे, देखिए। ठीक है। बड़ मिठा संगवारी हो, झालमुड़ी हा। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में। अब हमन जात हन, ओमन ना फोन लगा लगा के परेशान करत हे गा। लेवा संगवारी, बने रहिए ब्लॉग में, आप मन ला मस्त मस्त कछु कछु सीन दिखा। हाँ, हाँ रे, तो झालमुड़ी का बेंदरा लूट के खा दिस। संगवारी हो कर झालमुड़ी ला बेंदरा लूट के खा दिस। अब देखे संगवारी, तुमन ला मस्त जादू बतात मैं, बेंदरा में झालमुड़ी दा। कू, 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 आ, आ, आ। कू, कू, कू। देखा संगवारी, आत हे। मैं दान कर दे, बेंदरा मन देखा दे, आत हे। जादू देखा, जादू। ए, मोरो भांटा ल दे दो हो। हाँ, वो तू मोरो भांटा ल खा दे। जय बजरंगबली, तुमन मोर भगवान का, तुमन ला खमाए हो। लेवा जात हन, बाय बाय, टाटा। संगवारी हो, जीतू के कमीज में चटक गिस बेंदरा, लेकिन वीडियो ल बनाए नहीं पाए, मैं कैमरा ल बंद कर डारे रहें। त मतलब वो नहीं खाई, त महू नहीं खाए, महू दान दे दे बेंदरा मन ला। त लेवा संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में। अब हमन जात हन गाड़ी में, जीतू अगवा गे ओदे, त महू जात हन, रुक गे। त बने रहिहा संगवारी हो ब्लॉग में, पिछुआ गे हमन। त फाइनली संगवारी हो, बस के कोई का उतरा नहीं पता तुमन ला, सबके गोड़ई हाथ पिरात होती, मंदिर कति घूमे के रिहिस, ओकरे बयन कोई नहीं उतरत हे। मैं तो सब कति घूम के आ गया, मैं तो कोई ला देखे नहीं पाया हूँ। ये मन बसेच में घुसरे का है। अउ संगवारी हो, बेंदरा मन के भारी डर हे संगवारी हो, तुमन ना नहीं जानत हो ना, बेंदरा मन ना बिस्कुट सिस्कुट सब ला लूट लेथे, अउ ना गोड़ई धर दे रिहिस, वही कति वीडियो में आ गए। त संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में। त फाइनली संगवारी हो, अब हमन घर जाए बर बस में चढ़ गए हन और आप मन देख सकत हो कि बस में पूरा झन 54 आदमी गे रहेन और सब नींद में मरत हे। त संगवारी हो, आप मन देखा सीन ला, दातरे रुम रुम। त संगवारी हो, देखा तो सीन ला। त संगवारी हो, जो ड्रोन में शूटिंग होए ना अमरकंटक के, पूरा नीचे से पूरा पहाड़ तक गे रोड है, तो वही रोड है। लेकिन मैं खिड़की से वीडियो बनात हूँ त पता नहीं चलत हे। अगर मैं आगे में बैठे रहते बस के, त आप मन ला पूरा दिखाते सीन ला। त संगवारी हो, अब हमन जात हन घर। अब मोर नवा नवा ब्लॉग वीडियो देखकर मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दे। तब तक के लिए बाय।